जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप सबके स्वागत हे मोर यूट्यूब चैनल सीजी व्लॉग्स रानू में। संगवारी हो, मैं तीजा मना के फाइनली अपन घर आ गे हवं, है ना। और मैं ह सुबह से आ हूँ, सो के उठे हूँ, चाय पिए हूँ और तुरंत आ हूँ। तो मैं ह ना, मतलब, वीडियो शूट नहीं करूँ, ऐसे करके नहीं करत रहे हूँ, लेकिन मोर मम्मी है ना, शौक से वो खुद व्लॉगिंग करे रहिस हे, है ना, जब मैं आ हूँ निकलत रहे हूँ तब। लेकिन वो वीडियो ह मोर से गलती से डिलीट हो गए संगवारी हो, बहुत पछतानी लागत हे। काबर कि ना, देख, हमन मायके से जब घर आथन ना, तो थोड़ा समझ सकते, थोड़ा तो ये अच्छा नहीं लगे, है ना। वीडियो वगैरह शूट करे के मन नहीं करत रहिस हे, तो मैं नहीं करत रहूँ, लेकिन मोर मम्मी करे रहिस हे, बहुत अच्छा व्लॉगिंग करे रहिस हे, लेकिन गलती से मोरे से ही डिलीट हो गए, है ना, बहुत पछतात हूँ मैं ह। खैर, कोई नहीं। तो मैं ह अभी 10 बज गए संगवारी हो, मैं ड्यूटी जाए बर नहा धो के रेडी हो गए हूँ, है ना। और तो चलो, आप मन वीडियो में पूरा बने रहो कंटिन्यू। यदि मोर वीडियो अच्छा लागी तो लाइक कर दो, कमेंट कर दो, मोर चैनल ला रानू सीजी व्लॉग्स ला सब्सक्राइब कर दो संगवारी हो, है ना। तो मैं नहा धो डरे हूँ और इसी वॉशिंग मशीन में ना कपड़ा ला सुखाए बर डाल दे हवं, काबर कि बरसात के मौसम में तो कतनो जगह रहिथे वो कम पड़ जथे ना, है ना? तो डाल दे हूँ। अब मोर खाना खात ले वो सूख जाही, तो खाना पीना निकालथों। और भैया चल दिए ड्यूटी और मोर पति देव नहात हेवे और लाडो रानी हा गाँव गए हेवे अपन मामा यहाँ, है ना। तो मैं खाना पीना निकाल लेथों। 1 मिनट, मोर हस्बैंड के मोबाइल में कॉल आथे। इधर संगवारी हो, मैं खाना निकालत हूँ, बैक कैमरे से दिखात हूँ। मैं कढ़ी के सब्जी बनाहूँ, टेस्टी टेस्टी। और गंजी में थोड़ा सी बस बनाहूँ चावल, और टिफिन के लिए हलवा बनाहूँ और रोटी बनाए हूँ, है ना। और मोर पति हा, मतलब मोर मयारू हा उपास हे आज, तो सिर्फ भैया और मोर लिए ना बस छोटे से गंजी में चावल बनाहूँ और रोटी भी बनाना रहिथे ना, तो थोड़ा से बस बनाहूँ, है ना। तो चलो, मैं सब्जी निकाल लेथों संगवारी हो। और आप मन ला मोर वीडियो कैसे लगथे, कमेंट में बताए करो। कैसे कैसे टाइप से आप मन ला वीडियो देखना है, वो ला बताओ, है ना। ओकर हिसाब से मैं शूट करत जाहूँ। दे। चलो। रात कन के थोड़ा सब्जी बचे हे, बंदी भाजी, ओला भी निकाल लेथन। टेस्टी टेस्टी। तो खाना पीना खाए के बाद में तो संगवारी हो लेट हो गए, 10:15 हो गए, मोला ड्यूटी भी जाना है ना। तो आप मन वीडियो में बने रहो। हेलो। संगवारी हो, तो मैं खाना पीना हो गए हे और मैं ड्यूटी निकलत हूँ, टाइम हो गए, बहुत जल्दबाजी में हूँ। तो सीधा शाम कन मिलहूँ मैं आप मन से, है ना। आप मन वीडियो में पूरा बने रहो। लॉक वॉक कर लेथन रूम ला। हेलो, हेलो, हेलो। हेलो। सीधा शाम के मिलूँ मैं आप मन संगवारी हो। दिन भर तो अपना ड्यूटी में ही चले जाते हैं। सुबह और शाम बस टाइम मिलते हैं। संगवारी हो, जस्ट मैं अभी घर पहुँची हूँ ड्यूटी से, है हाथ मुँह धो ली, मस्त लागत ठंडा ठंडा। और टाइम 7:15 हो गए। 1 मिनट, आप मन ला बैक कैमरा से दिखात हूँ, ये दे, है ना। और मैं हा अपन काम बुता म लग गयो संगवारी हो, कपड़ा मन ला पूरा निकाल के ला ले हूँ, ये दे, मतलब फोल्ड ला करके रखूँ, है ना। और बहुत सारा कपड़ा बाहर में भी है, प्रेस नहीं होए तो, और बोलता हूँ कि बिना प्रेस करे पहिन ले कर यार करके, तो मानबे नहीं करे, ओला टाइम नहीं मिले संगवारी हो। और सब ला इसने रख दे रहिथे, मोला अच्छा नहीं लागे। अपन अपन जगह में व्यवस्थित रहिथे तब ठीक लगथे ना, चोरो बोरो लागत रहिथे। तो चलो आप मन वीडियो में बने रहो, है ना। मैं अपन काम ला कंटिन्यू करथों। संगवारी हो, मोर कपड़ा मन फोल्ड हो गए है ना, एदे रख डरे हूँ। और ये बैग हरे, मैं गाँव से आहूँ तो खर्च एला एकर अंदर में, दीवान के अंदर में डालना है, बस वो आही तो करही। अब किचन साइड देखना है संगवारी हो, खाना पीना के तैयारी करना है। ये नारियल मतलब हर हफ्ता हमारे यहाँ ना नारियल फूटथे संगवारी हो, माढ़े बस रहिथे, कोई खाने वाला नहीं रहे, पूरा खराब होवत हे, ठंडा करे ला लगही। देख लेथों का का सब्जी है, का बनाना है, है ना। ये ब्रेड हरे संगवारी हो, मैं सोचत हूँ कि सैंडविच बनाहूँ करके। यदि आप मन ला सैंडविच के रेसिपी देखना होही ना, तो कमेंट करके जरूर बताओ। तो आप मन वीडियो में बने रहो, मैं खाना पीना के तैयारी करत हूँ। संगवारी हो, मैं हा एती अंडा मढ़ा डरे हूँ, है ना। और सब्जी नहीं बनाओं, सब्जी बचे है, काबर कि ये हमन भैया और मैं बस खान, एक घाव बस खान, हलवा भी बनाए हूँ, तो हलवा भी बचे है, तो बस चावल बस बनात हूँ, है ना। और एती बर्तन है, टिफिन तो साफ कर देथों मैं, है ना। तो फिर बने रहो आप मन ह वीडियो में। संगवारी हो, थोड़ा सी स्प्राइट पी लेथों मैं, पेट अच्छा नहीं लगत हे थोड़ा। तो पिए के बाद मिलथन संगवारी हो। संगवारी हो, हमर मन के खाना पीना हो गए हे और रूम में आ गए हों, है ना। ये दे मोबाइल चलात हे, गणेश देखे बर जाहूँ बोलत हे, कम करना जी आवाज़ ला, लेकिन मोला जाए के मन नहीं लागत हे बे। जाओगे क्या आप? मैं चले जाऊँगा तो अभी तो। तो कितने टाइम जाओगे? 9 बज गए हैं तो। जाऊँगा मैं। ये मोला चल कहात, लेकिन मोला जाए के मन नहीं लागत हे, है ना। और बहुत झन मन ऐसे होथे, जेमन जाना चाहथे, लेकिन ओकर पति मन लेगे नहीं, और मोर पति लेगना चाहथे, लेकिन मैं जात नहीं हावों, है ना जी। ड्यूटी वगैरह से आबे तो फिर थकावट लग जाथे, अच्छा नहीं लागे, कहीं जाए के मन नहीं लागे मोला। तो संगवारी हो, आज के वीडियो ला बस यहीं तक रखथन, मिलथन नेक्स्ट वीडियो में, है ना। और आज के वीडियो में उतना कोई खास नहीं है, छोटे मोटे नानचुन बना दें जो अपन डेली के दिनचर्या रहिथे ओला, है ना। और आशा करथों कि आप मन ला पसंद आही, यदि अच्छा लगही तो लाइक कर दू, कमेंट कर दू, और मोर चैनल में नवा हो तो सब्सक्राइब कर दू, ताकि आने वाला हर नवा वीडियो के मजा सबसे पहले आप मन लेवा, है ना। तो गुड नाइट।